जय जोहार संगवारी हो, मोर कामेश के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कामेश हा अभी सोए हवय संगवारी हो। कामेश के अभी तबीयत खराब हो गे हे, देख सकथो एकदम सुस्ती हो गे बेचारा हा। आप मन ला वहाँ दिन के बताए रहेन ना, कामेश के तबीयत खराब हो गे करके, त अभी ज़्यादा ही ओकर तबीयत खराब हो गे, त अभी सोए हे। अउ ओकरे वजह से एकर पापा भी आज काम म नी गे हे, मतलब मैं ह ते संभाल नी पाबे अइसे करके। अउ सही बात हे संगवारी हो, लइका के तबीयत ज़्यादा खराब रहिथे त मैं अकेला परेशान हो जथों। त ओकर सेती एकर पापा आज काम म नी गे हे। अउ आज हमर डहर थोड़ा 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 उजाला होए हवय। अइसन दिन भर पानी भी गिरत रिहिस हवय, त आज थोड़ा से मतलब छोड़े हवय। अब ये दे उजाला करे हे मस्त, अभी पानी भी तो नहीं छनकत हे, अच्छा लगत हे आज थोड़ा से पानी छोड़े त। और महादेव के दर्शन कर लो आप मन हमर घर के। अउ ये दे कामेश के पापा, अउ कामेश ह फिर सो गे। अभी जगे रहिस, अभी सो गे। एकदम ज़्यादा ही तबीयत खराब हो गे ना, ओकरे वजह से बेचारा ह फिर सो गे। कामेश सो गे संगवारी हो, अभी सो के उठ रहिस, फिर सो गे। खेलत नहीं है बेचारा, अइसन कतना हंसत रहा है बेचारा, है ना? सिरप मतलब पिलास ना अभी? सिरप बस ला पिला हूँ, अउ अभी एकर गोली अउ घोल इमन सब बचे हे। उठी त पियाहूँ करके देखत हन, तभी सोए हे। इतना मासूम लगत संगवारी हो मोर बेटा। मोर बेटा बर एक ठक लाइक कर दो संगवारी हो, सब्सक्राइब कर दो। कितना मासूम हे बेचारा। आप मन ला दया भी नहीं आए तइसे लगथे संगवारी हो। दया आती त आज ला हमर ब्लॉग वीडियो आगे बढ़ जतिस। कामेश, हाँ त जी, डॉक्टर घर गे रहे त का का बतइस डॉक्टर ह? डॉक्टर घर गे रहे हूँ त एकर ज़्यादा ही तबीयत खराब हो गई थी से। एक सुई लगइस एला। बोलिस हे ये सब बीमारी ला थोड़ा जल्दी दिखाया करो, ज़्यादा दिन वेट मत करे करो, लइका पानी वानी कमी हो जाथे। तो एडमिट वेडमिट कराए लग जाथे। तो मैं बोला ठीक है, अब लाम तो आप देख रहे हो, हम अपना दिल ध्यान नहीं दी, कम होही जल्दी ठीक हो जाही करके नहीं लेगा तो दवाई ववाई दे हे दे। फिलहाल दवाई पिए के तरीका बताए हैं? हैं? मोला कइसे पता, ते लेगे रहे नहीं ना? बताओ ना। देख, बता देता हूँ। रुक जा बेटा, रुक जा, रुक जा, तोल दूँ। ये वाला सिरप ला ना, 5 ml पिलाबे दो टाइम, ठीक है? और ये वाला घोल ला गरम पानी में, आधा गिलास पानी में पिला देबे, ठीक है? और एक ठो दवाई दे हे, ये दवाई ला ना आधा खिलाबे, ठीक है? सुबह शाम यहू ला। लेकिन सब्बो ल एके समय में खिलाबे, एक एक घंटा बाद खिलाबे, ठीक है? हमर लइका के तबीयत जल्दी ठीक हो जाए। अउ सुई लगिस कि नहीं लगिस? सुई लगिस ना, एक कनिक रोइस हे। अरे वाह। हाँ कामेश, तोला सूजी लगिस बेटा? रोय नहीं है बेटा? बरसात के दिन है, तबीयत रोय नहीं है बेटा? जल्दी खराब। सुई लगिस त रोय नहीं है बाबू? नहीं रोय? ए, ये कामेश? ओ बेटा, तबीयत खराब हो गई है बाबू के। मारबो ये बुखार ला जल्दी जल्दी, तन भाग जाही। हाँ। गरम बेचारा। चल मेरा मासूम बच्चा, जल्दी ठीक हो जाएगा। चलो हंसाऊं तेरे को? हंसाऊं? तोरे बर छुट्टी मारो बेटा। कितना खुश हो रही। हाँ, इतना खुश होते हैं। कन्हैया मत कर धन। आज सुई लगे ना बेटा, नहीं मार रही। ओ हंसा बे, चिल्ला, चिल्ला नहीं। नाखून मार।